بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ خوش آمدید آپ کا ہمارے آج کے خصوصی پروگرام میں۔ آج ہم سورۃ الکہف کی آیت 44 سے آیت 55 پر غور کریں گے، جو ہمیں زندگی کی حقیقت، روح کی ماہیت اور انبیاء کرام علیہم السلام کی دعوت سے روشناس کراتی ہیں۔ پہلا حصہ، آیت 44، اللہ کی حاکمیت۔ هنالك الولاية لله الحق هو خیر ثوابا وخیر عقبا۔ دیکھیے، قرآن مجید صرف ایک کتاب نہیں بلکہ یہ زندگی کا مکمل ضابطہ ہے۔ یہ ہمیں بتاتا ہے کہ ہم کیوں پیدا کیے گئے، ہمارا رب کون ہے اور ہمیں کیسے زندگی گزارنی چاہیے۔ تو آئیے سب سے پہلے سورۃ الکہف کی آیت 44 سے شروع کرتے ہیں۔ دیکھیے، قرآن مجید صرف ایک کتاب نہیں بلکہ یہ زندگی کا مکمل ضابطہ ہے۔ یہ ہمیں بتاتا ہے کہ ہم کیوں پیدا کیے گئے، ہمارا رب کون ہے اور ہمیں کیسے زندگی گزارنی چاہیے۔ دوستو، غور کریں اس آیت پر۔ اللہ فرماتا ہے کہ حقیقی اختیار صرف اسی کا ہے۔ ہم اکثر دنیا کے بڑے بڑے لوگوں کو دیکھتے ہیں، بادشاہ، حکمران، امیر لوگ، لیکن اصل مالک تو اللہ ہے۔ جب انسان یہ سمجھ لیتا ہے کہ اصل فیصلہ کرنے والا صرف اللہ ہے تو اس کی زندگی بدل جاتی ہے۔ وہ اللہ سے ڈرتا ہے، اللہ سے امید رکھتا ہے اور صرف اسی کی رضا کے لیے کام کرتا ہے۔ یاد رکھیں، ثواب دینے میں بھی اللہ ہی بہتر ہے اور انجام کے اعتبار سے بھی وہی بہتر ہے، کوئی اور نہیں۔ دوسرا حصہ، آیت 45، دنیا کی زندگی کی مثال۔ وَاضْرِبْ لَهُمْ مَثَلَ الْحَيَاةِ الدُّنْيَا كَمَاءٍ أَنزَلْنَاهُ مِنَ السَّمَاءِ فَاخْتَلَطَ بِهِ نَبَاتُ الْأَرْضِ فَأَصْبَحَ هَشِيمًا تَذْرُوهُ الرِّيَاحُ وَكَانَ اللَّهُ عَلَى كُلِّ شَيْءٍ مُقْتَدِرًا۔ کیا خوبصورت مثال ہے اللہ نے بیان فرمائی۔ دیکھو، بارش کے بعد زمین ہری بھری ہو جاتی ہے، پھول کھلتے ہیں، درخت پھل دیتے ہیں، سب کچھ خوبصورت نظر آتا ہے۔ لیکن کچھ ہی دنوں بعد وہی پتے مرجھا جاتے ہیں، پھول گر جاتے ہیں اور ہوائیں انہیں اڑا لے جاتی ہیں۔ بالکل یہی حال دنیا کی زندگی کا ہے۔ آج کوئی امیر ہے، کل غریب ہو سکتا ہے۔ آج کوئی جوان ہے، کل بوڑھا ہو جائے گا۔ دنیا کی زندگی عارضی ہے، یہ پانی کے بلبلے کی طرح ہے جو ایک لمحے میں ختم ہو جاتا ہے۔ اللہ ہر چیز پر قدرت رکھنے والا ہے، وہ جسے چاہے عزت دے، جسے چاہے ذلت دے۔ تیسرا حصہ، آیت 46، مال اور اولاد کی حقیقت۔ المال والبنون زینۃ الحیات الدنیا والباقیات الصالحات خیر عند ربک ثوابا وخیر املا۔ آج کا انسان کس چیز کے پیچھے بھاگ رہا ہے؟ مال اور اولاد۔ لوگ سمجھتے ہیں کہ اگر ان کے پاس بہت سارا پیسہ ہوگا، بڑی کوٹھیاں ہوں گی، مہنگی گاڑیاں ہوں گی اور ان کے بیٹے بڑے عہدوں پر ہوں گے تو وہ کامیاب ہو گئے۔ لیکن اللہ فرماتا ہے کہ یہ سب صرف زینت ہے، سجاوٹ ہے۔ یہ چیزیں دنیا میں رہنے والی ہیں۔ اصل چیز کیا ہے؟ باقی رہنے والی نیکیاں، نماز، روزہ، زکوٰۃ، حج، صدقہ، اللہ کا ذکر، والدین کی خدمت، لوگوں کے ساتھ حسن سلوک۔ یہ وہ نیکیاں ہیں جو قیامت تک ہمارے ساتھ رہیں گی۔ اللہ کے نزدیک ثواب کے لحاظ سے اور امید کے لحاظ سے یہی بہتر ہیں، کوئی اور نہیں۔ چوتھا حصہ، آیت 47 سے 48، قیامت کا منظر۔ وَيَوْمَ نُسَيِّرُ الْجِبَالَ وَتَرَى الْأَرْضَ بَارِزَةً وَحَشَرْنَاهُمْ فَلَمْ نُغَادِرْ مِنْهُمْ أَحَدًا وَعُرِضُوا عَلَى رَبِّكَ صَفًّا لَقَدْ جِئْتُمُونَا كَمَا خَلَقْنَاكُمْ أَوَّلَ مَرَّةٍ بَلْ زَعَمْتُمْ أَن لَّن نَّجْعَلَ لَكُمْ مَوْعِدًا۔ دوستو، ذرا تصور کیجئے اس دن کا۔ پہاڑ جو ہمیں بہت بڑے اور مضبوط نظر آتے ہیں، وہ اس دن چلنے لگیں گے۔ زمین بالکل کھلی اور ہموار ہو جائے گی۔ پھر اللہ تمام انسانوں کو جمع کرے گا، پہلے سے لے کر آخر تک، ہر ایک کو۔ اور پھر وہ اللہ کے سامنے صف باندھ کر کھڑے ہوں گے، جیسے اسکول کے بچے استاد کے سامنے صف باندھتے ہیں۔ اللہ فرمائے گا، تم اسی طرح ہمارے پاس آ گئے جیسے ہم نے تمہیں پہلی بار پیدا کیا تھا، ننگے، نادار، بغیر کسی سامان کے۔
तुम समझते थे कि हम तुम्हारे लिए कोई वादे का वक्त मुकर्रर नहीं करेंगे? तुम समझते थे कि कोई हिसाब किताब नहीं होगा? आज वो दिन आ गया। 5वां हिस्सा, नामाए आमाल। ववुदिअल किताबु फतरल मुजरिमीन मुशफिकीन मिम्मा फीही वयक़ूलून या वैलतना मा लिहाज़ल किताबि ला युग़ादिरु सग़ीरतन वला कबीरतन इल्ला अहसाहा ववजदू मा अमिलू हादिरन वला यज़लिमु रब्बुका अहदा। ये आयत हमारे रोंगटे खड़े कर देने वाली है। आमाल का दफ्तर रख दिया जाएगा। मुजरिम उसे देखकर खौफज़दा होंगे। वो पुकारेंगे, हाय हमारी बर्बादी। ये कैसा दफ्तर है? इस दफ्तर में हर छोटी बड़ी बात दर्ज है, कोई चीज़ नहीं छोड़ी गई। वो गलत काम जो हमने छुप कर किए थे, वो झूठ जो हमने बोला था, वो धोखा जो हमने दिया था, वो गाली जो हमने किसी को दी थी, सब कुछ वहाँ दर्ज होगा। लेकिन दोस्तों, अल्लाह किसी पर जुल्म नहीं करेगा, वो इंसाफ करेगा। हर एक को उसके अमल का पूरा पूरा बदला मिलेगा। 6ठा हिस्सा, आयत 50, इब्लीस का वाक़या। वइज़ क़ुल्ना लिलमलाइकति इसजुदू लिआदम फसजदू इल्ला इब्लीस कान मिनल जिन्नि फफसक़ अन अम्रि रब्बिही अफ़तत्तख़िज़ूनहु वज़ुर्रिय्यतहु औलियाअ मिन दूनी वहुम लकुम अदुव्वुन बि'स लिज़्ज़ालिमीन बदला मा अशहदतुहुम ख़ल्क़ अस्समावाति वल-अर्दि वला ख़ल्क़ अनफुसिहिम वमा कुन्तु मुत्तख़िज़ल मुदिल्लीन उदुदा। यहाँ अल्लाह हमें इब्लीस के बारे में ख़बरदार करता है। इब्लीस ने अल्लाह के हुक्म की नाफरमानी की, उसने तकब्बुर किया और आज वो हमारा सबसे बड़ा दुश्मन है। लेकिन अफसोस, बहुत से लोग अल्लाह को छोड़कर इब्लीस और उसके कामों की पैरवी करते हैं। वो शैतान के रास्ते पर चलते हैं। अल्लाह फरमाता है, क्या तुम मुझे छोड़कर उसे और उसकी औलाद को दोस्त बनाते हो, हालांकि वो तुम्हारे दुश्मन हैं। और फिर अल्लाह एक और हकीकत बयान करता है, अल्लाह ने ना आसमानों की पैदाइश में इब्लीस को शामिल किया था, ना इंसानों की पैदाइश में, तो फिर इंसान क्यों इब्लीस की बात मानता है? कुरान मजीद की सूरत अस्साफ़ात की आयत 123 से 132 हमें तौहीद के पैगाम की अहमियत के बारे में बताती है। आपका एक और रूहानी सफ़र है। सूरत अस्साफ़ात की आयत 123 से 132 तक का मुतालिया करेंगे। ये आयात हमें अल्लाह के एक अजीम नबी हज़रत इलियास अलैहिस्सलाम की दावत, उनकी कौम के रवैये और तौहीद के पैगाम की अहमियत के बारे में बताती है। अल्लाह ताला ने खुद ऐलान फरमाया कि हज़रत इलियास अलैहिस्सलाम इस अजीम सिलसिला नबूवत का हिस्सा हैं। वो कोई आम शख्स नहीं थे, बल्कि अल्लाह की तरफ से बरगुज़ीदा और मबऊस रसूल थे। ये आयत उनके मकाम व मर्तबे को वाज़ेह करती है। नबी ने दावत का आगाज़ सबसे बुनियादी नुक्ते से किया, तक़वा यानी अल्लाह का डर। उन्होंने कौम से सवाल किया कि तुम उस ज़ात से क्यों नहीं डरते जिसने तुम्हें पैदा किया, तुम्हें रोज़ी दी और जिसके सामने तुम्हें एक दिन जवाबदेह होना है। ये वो पैगाम है जो हर नबी ने अपनी कौम को दिया। ये आयत कौम की गुमराही की असल जड़ बयान करती है। वो एक मशहूर बुत बाल की पूजा करते थे। हज़रत इलियास अलैहिस्सलाम ने उनसे कहा कि तुम एक बेजान पत्थर की पूजा करते हो और उस रब को छोड़ देते हो जो तमाम खूबसूरत तख्लीक़ात का खालिक है। वही अल्लाह है जिसने तुम्हारे बाप दादा को पैदा किया, तुम्हें पैदा किया और सारे जहान को चला रहा है। ये दावत तौहीद का निचोड़ है। अल्लाह के सिवा कोई माबूद नहीं। 7वां हिस्सा, आयत 52 से 55, अंजाम और नसीहत। वयौम यक़ूलु नादू शुरकाई अल्लज़ीन ज़अमतुम फ़दअऊहुम फ़लम यस्तजीबू लहुम वजअलना बैनहुम मौबिक़न वरअल मुजरिमून अन्नार फ़ज़न्नु अन्नहुम मुवाक़िऊहा वलम यजिदू अन्हा मस्रिफ़न वलक़द सर्रफ़ना फ़ी हाज़ल क़ुरआनि लिन्नासि मिन कुल्लि मथलिन वकानल इंसानु अक्सर शैइन जदला। इन आयात से हमें क्या सबक मिलता है? सबक नंबर 1, दुनिया की चमक दमक से धोखा न खाएं। ये सब कुछ आर्जी है। अपने असल घर आखिरत को आबाद करें। सबक नंबर 2, नेकियां जमा करें, नमाज पढ़ें, रोज़ा रखें, ज़कात दें, लोगों के साथ हुस्ने सुलूक करें। यही वो चीज़ें हैं जो क़यामत के दिन काम आएंगी। सबक नंबर 3,
अल्लाह के सिवा किसी की इबादत न करें, न कब्रों की, न पीरों की, न बुतों की, सिर्फ अल्लाह ही इबादत के लायक है। सबक नंबर 4, अंबियाए अलैहिमुस्सलाम की दावत को समझें और उस पर अमल करें, वो हमारे लिए बेहतरीन नमूना है। सबक नंबर 5, आजिज़ी इख्तियार करें, हर चीज़ का इल्म हमें नहीं है, अल्लाह के इल्म के सामने सरे तस्लीम करें। दुआ और इख्तिताम। ए अल्लाह, हमें कुरान मजीद को समझने की तौफीक अता फरमा। ए अल्लाह, हमें दुनिया की चमक दमक से बचा। ए अल्लाह, हमें नेक आमाल करने की तौफीक दे। ए अल्लाह, हमें शिर्क से बचा और तौहीद पर साबित कदम रख। ए अल्लाह, हमें अंबियाए अलैहिमुस्सलाम के नक्शे कदम पर चलने की तौफीक दे। ए अल्लाह, हमें अपने मुखलिस बंदों में शामिल फरमा। ए अल्लाह, हमारी मग़फ़िरत फरमा, हमारे वालिदैन की मग़फ़िरत फरमा और तमाम मुसलमानों की मग़फ़िरत फरमा। आमीन या रब्बल आलमीन।